हाँ जी, नमस्कार। आम भोजपुरिया भाई लोग के बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड जहाँ ले भोजपुरी हमारे लोग जानता, सब भैया लोग के हार्दिक शुभकामना प्रणाम बा। भोला दानी कृपा और सब बना रहे, हमारा ओर से हार्दिक शुभकामना बा। अनुराग फिल्म्स भोजपुरी, ये अनुराग फिल्म्स भोजपुरी के सब्सक्राइबर लोग के भी हार्दिक शुभकामना बाटे। उनका ओर से भी रुआ सबके हार्दिक शुभकामना बा। इनका चैनल पर हर कलाकार गीत आवेला, हमनियों के आवेला। इनका चैनल के सब्सक्राइब करी आगे बढ़ाई लो। संगे संगे हमारो चैनल चलता ऊपर भी बहुत बेचारू ध्यान दिल बड़े अरविंद सिंह अभियंता ऑफिशियल। हमरो गाना कम्युनिटी पर डाल के सहयोग करेले। भोला दानी कृपा बनल रही। अनुराग फिल्म्स के ओर से रउआ सबके भी हार्दिक अभिनंदन बाटे। ज़्यादा से ज़्यादा लाइक कमेंट करी लो। हार्दिक शुभकामना, शंकर भगवान की कृपा उनको पर बना रहे और वो सब पर बना रहे। सावन महीना हमने के निमन से भी तो ध्यान से पूजा पाठ करे के बाकी कोरोना हितई करे आइल बड़े चल जास फिर अपना घर है। नमस्कार, शंकर भगवान की जय।